हैप्पी बर्थडे, हैप्पी बर्थडे बेटा। ऐसे। ये काय? ये का होही? काय होही बहिनी? अरे काय होही? खा लेथन। ए नोनी, आ तो, आ तो। जी आंटी। एहा काय हो? इसको पिज्जा बोलते हैं। पिज्जा कथे? हाँ। आई, आई पिज्जा? आई तक ला जानथन दाई, एज्जा पिज्जा नहीं जानन। वहाँ साग भाजी घलोक डार दे हे वो। ये कहाँ मिलथे नोनी? इसको फोन से ऑनलाइन मंगाना पड़ता है, फिर ये 15 मिनट में आ जाता है। आई, 15 मिनट में आ जाथे? तुरते? जी आंटी। आई, फोन में? हाँ आंटी। आई, हमू मन मंगाबो दाई, हमू मन मंगाबो। बढ़िया हे वो, हमू मन मंगाबो। भारी मीठा हे। भारी मीठा। पहली घाव खात हूँ गऊ। महूँ पहली घाव खात हूँ दाई, ये पिज्जा ला या। बने लागत। बिहने ले गोबर कचरा करे हों या सरी ल। भारी कथरी मन गंदा हो गे रिहिस या। हमर घर तो सगा सोदर के मारे एक सारी कथरी चद्दर ह गंदा हो गे बहिनी। आज तो तरिया भारी भीड़ दिखत हे या। अई नहावन वाले मन आए होही, तेकर सेती भीड़ दिखत हे। चल, एदे कोंटा म धोबो। अब्बड़ मजा आइस हे। ले, पहिली निरमा ल डार लेथों। डार, बने गदगद ले डार। डारत तो हों या। अई बने डार न या, बड़कन कथरी हवय, अइसे मार गदगद ले डार दई। देखेस कथरी मन कइसन बड़ बड़े तन। हव या। अइसे बने गदगद ले डारबे त धोबो दई। अई देख तो ये मन कइसे करत वो, बिल्कुल गंवार मन ह। अई मन ला देख तो या। कमला, अई देख तो कइसन निरमा ल तरिया म घोरत हे मन ह वो, निच्चट देहात, निच्चट अनपढ़ गंवार हे ओ बहिनी। तरिया म निरमा ल डारत हे। अई कइसे करथे, पूरा पानी निरमा म डारत हे, मोला लाज नइ लगत होही या एको कने। दुनिया बाल्टी म घोरथे ते मन तरिया म घोरत हे, देख ना। हे, देख ना भौजी, कइसन छिटकाथे, बोलस नहीं बहिनी तें ह। अई ये कचरा बोदरा। अई का ये? अइसने कपड़ा ल कोनो धोथे, तरिया म निरमा डार के, अइसे कोनो कपड़ा ल पटक पटक के धोथे? हमला का कपड़ा धोए नइ आय का रे? अई का तें हमला सिखाबे रे कपड़ा धोए बर? अई अतका पानी वाले अस त अपन घर में तरिया खोदवा लेते हैं। अई त अइसने कोनो कपड़ा धोथे? अई हमला जइसे धोए ल आही तइसे धोबो। अई हमला छिटका लागत तो ओढ़र जाग भौजी, कहींच नइ केहे। ओकरे बर कइसन लड़त हे मन ह। हमन का तो लड़त झगड़ा ही दिखत। अई त मोला दुनिया डराथे तुमन ला। देखत नइ हे। अई देखत हस कइसे करथे ला? ओला बता दे, का कहिसे? तें सब रखले में करवो। का करथस? हमला लड़हू का तुम? बड़ा बता दे। अई त काय करबे रे, तें करके ले देख। हाथ नहीं मार रे। चल छिनारी तो मोला मार रे। मोला हाथ लगा रे। कूद दे, कूद, कूद दे। एकर ददक तरिया बंचक के। कर बाल्टी मन। चल बहिनी, चल या। छिनार नकटी गतर के। ले दूल्हा, चल। डार तोर मुँह ला। एकरे मन के तरिया ए। आ बहिनी, चल धो, चला। डार बने तरिया में। ऐसे पटक, पटक बीच में। पटक। चला, धरो। कचरा बोदरा मन ह झरझर ले झगराच करत रथे रे। सरी तरिया ल पोगरा रिहिस, ओकरे तरिया इंकरे जतका पचरी हे, ते मन सबे के करे। चल छोड़, का कहेस रे? अच्छा धोबो रे, सूत के धोबो रे, बइठ के धोबो रे, खाली तरिया हमर रे, का करबे ते रे? बंचक नहीं तो रे। अरे हमर तरिया रे, हमर ददा के तरिया रे, का करबे ते रे? धोबो, बने धोबो। धोया। हाय दई, काहे के मुँह ओ डौकी के ना? बड़ लड़िस दाई ओ डौकी ह, बनेच गचका हो मुँह ह। ता, दुख खाही ला। बड़ मुँह करत रही छिनार गतर के। हाँ, हपरासी लाग गे गौ। ओ तो तैं छोड़ा देस तेकर ए, नहीं तो आज तो ओकर रही छही कर दे। हाँ ददा, तहूँ अच्छाच बोलेस या, बन्नेच केहेस। ओ मारेच के लायक रहिस, ओकर मुँह हत कीरा परत रहिस मार। खाही गतर। हाय। तरिया ओकर ददा के तइसे कहा। आई त अलग निकलवा लेते तरिया ल ता। तरिया म झगड़ा के मारे बड़ भूख लगत बहिनी, भूख घलोक लगत या। हव या। महूँ ल बड़ भूख लागत बहिनी। कइसे? कहीं रांधे हस या बोदरा? कुछु नइ बनाए हन, बड़ भूख लागत या। महूँ त नइ रांधे हंव, आज तो रांधेच के नइ गे हंव। बड़ भूख लागत बहिनी, महूँ त ब्लड प्रेशर वाले हरों। नइ खांव त थर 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 लगथे। महूँ त बिन रांधे चल दे रहेंव तरिया, अउ अभी रांधे ल बइठहूँ त 1 घंटा लग जही। हव या, कइसे करबो, बड़ भूख लागत हे। अई सुन ना। हाँ? ओ बर्थडे में गे रहेन काली, हाँ, हाँ। त लइका मन कहत रहिस हे, काय मंगाय रहिस हो या? पिज्जा। हाँ, अउ इही ला ऑर्डर करथे रे। हाँ। अउ जल्दी आ जाथे कथे रे, उही ला ऑर्डर करके मंगाय रहिस रे, अउ कहत रहिस हे, फोन में ऑर्डर करे हन कहिके। हव या, तुरते ऑर्डर करे म आ जाथे कथे। आ, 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 आ मंगाबो न उही ला, आ, जल्दी ऑर्डर करबो ना। हाँ, तुरते मंगाबो बहिनी। 15 मिनट लागथे कथे रे, हाँ, झटकुन आ जाथे। आ, आ, उही ला मंगा के खाबो ना। करथन ऑर्डर। लइका मन सिखा डरे हे ऑर्डर करे बर मोला। आ। हाँ, हाँ दई। ले, ऑर्डर करत हँव। हाँ, ले कर। हव, जल्दी कर बहिनी, अब्बड़ भूख लागत या। हेलो, हाँ, पिज्जा वाले भैया। हव, हव, एक ठन पिज्जा भेजवा रतेस कथों। हव गा, कहाँ? हमर घर में भेजवाबे का? अउ कहाँ भेजवाबे? पता पूछत हे, पता। त बता ना। बताओं? लिख, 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 ले लिख। हाँ, कचरा रूप महल, प्रेम नगर, खोली नंबर 420। हाँ, हाँ, उहेंचे भेजवाबे। हव ले, ठीक हे। हव, हव, हव। झटकुन भेजवाबे भाई, बड़ भूख लगत हे। हव, ले रखत हँव। होगे अब ऑर्डर, आही अब पिज्जा। हव, खाबो बहिनी। एकदम बने लगे रहिस या, काली खाएन ते अब्बड़ मिठाय रहिस हे। काली बहुत बने लगिस। अई हव या, काली का का डारे रहिस बहिनी, साग भाजी मन चिपके रहिस ऊपर ले गऊ। यहू पिज्जा वाले कतका बेर आही बहिनी, मोर ब्लड प्रेशर एकदम कइसे लगत बहिनी। कतेक बेरा म आही? हाय, एकदम मोर हाथ गोड़ कइसे कांपत हावे एकदम। हाय, ए दई। कइसे नइ आथे आज, 15 मिनट में आ जाथे कथे ते ह या। बड़ भूख लगत हे। फोन घलोक नइ आथे या। कहीं ये पता मन ला भुलात नइ गे होही। कोन जनी दई? बड़ भूख लगत हे गऊ। चक्कर आत मोर भूख के मारे। तेकर ले त मैं रांध घलोक डारतेंव अतका बेर ले। ओप्पा। पिज्जा। आई, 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 दे, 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 दे। मैडम, सॉस है। नहीं, मोर सास नहीं हे, एकर सास हवे। अच्छा। चल, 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 खाबो, चल, चल। हव या, सही में, अब्बड़ जल्दी लाइस बहिनी, पिज्जा लिया। खाबो। आई? ये काला दे दे हे या? आई, ये का या? अंगाकर रोटी ल दे दे हे या? हव दई। हमन ला बुद्धू बना दिस हे। अइसना त हमन घर में ठपट के खा डरतेन हमन। अई हव दई, ये काला भेज दिस या? काली पिज्जा खाएन, तेमे त मार टमाटर, धनिया, मिर्ची, अदरक, वो लाल लाल काय लगे रहिस हे, एमे त कुछु नइ लगे हे। त या, काली खाए हन त कतका सुंदर लगे रहिस बने त। मिर्ची, पताल, कुंदरू, कलेरा, मसाला मार दुनिया भर के चिपके रहिस ते ह। कुछु नइ हे एमे तो। रुक, रोगहा ला अभी फोन करत हूँ मैं। लगा। अच्छा गारी दूँ रोगहा ला। ओकर खटिया निकालहूँ अभी मैं। ओप्पा। हेलो, कइसे गा पिज्जा वाले भैया? काय पिज्जा ल भेजे हस गा? हमन ला बुद्धू बनात हस गा? डौकी जातन कहिके मरंगा के रोटी भेजे हस। एकरे बर पैसा देहन गा हमन ह? आय बता तो तोला। आय कइसे पिज्जा ल भेजेस? तोला जेल करवाहूं मैं, देखबे। हाँ, अभी रिपोर्ट लिखवाहूं रे। दे, दे, हाँ, फोन ला मोला। ले, ले। रोगहा नहीं ते, ते का सोचथस? हमन कभू पिज्जा नहीं खायन का? कालीच खाय रहेन काली। सबो लाल लाल हरा हरा का लगे रिहिस तेला। हैं? हमन ला सब पागल समझथस का? ए ले धर। मैं तो नौकरी ल खा जाहूं रे। देखबे, अभी पेपर में दूहूं मैं, अभी टीवी में खबर छपवाहूं। हमन ला बुद्धू बनाथस, डौकी जात बनाते हैं। मैडम। कइसे गा पिज्जा वाले? काय पिज्जा लाहस ते ह? ओ हंगा के रोटी कस दिखत मार ठप्पे हन तइसे। आय, साग ना भाजी, कुछु नहीं लगे ओमा। आय, काली पिज्जा ल खा रहे हन, तेमा साग भाजी ऊपर में लगे रहिस हवे। अइसन हंगा के रोटी त हमन अपन घर में बना डारतेन गा। क्या मैडम, आप तो मेरी नौकरी खा जाते। मैं अपने पैसे से नया पिज्जा लाया हूँ। सुनो, पुराना पिज्जा कहाँ है? लाओ, मुझे दो। लावत हंव, रुक ए मेर खड़े रह। का? बिना रंग ढंग के पिज्जा ल दे दई, मरंगा के रोटी असन ला। देखे दे, मरंगा के रोटी कस दिखत हवे। मैडम, ये क्या? पिज्जा ऐसे थोड़ी खोला जाता है, ऐसा खोला जाता है पिज्जा को। आई हाँ। हाँ? हव या, हव या, एमे सब लगे या। आई, सुवारी भाई, सुवारी गा। दे, दे, दे पिज्जा। ले। कोई बात नहीं। हव या, भोरहा हो गे रिहिसे। देहाती औरत, पिज्जा खाने आता नहीं, चले हैं पिज्जा का ऑर्डर देने। चल खाबो। आइए गा पिज्जा वाले भैया, ऑर्डर करबो त अउ लाबे गा पिज्जा। मोर जम्मो संगवारी मन ला उर्वशी साहू के जय जोहार। संगवारी हो, आज मोर लिए बहुत खुशी के दिन हे। खुशी के बात ये हे कि 2 जुलाई यानी आजेच के दिन मैं अपन यूट्यूब चैनल उर्वशी साहू एंटरटेनमेंट ला लॉन्च कर रहे हूँ। मतलब आज 2 जुलाई के मोर चैनल हा पूरा 1 साल के हो गे हे और आप मन हा दर्शक मन अतका मया प्यार दुलार दे हो मोर चैनल ला कि मोर जतना भी वीडियो डाले हूँ, वो में 2 करोड़ लोग मन हा अपन प्यार दुलार दे के आशीर्वाद दे हो और 70,000 सब्सक्राइबर हो गे हे। तो अइसने मया दुलार बना के रखो संगवारी हो, और मोर चैनल उर्वशी साहू एंटरटेनमेंट ला हमेशा अइसने मया देत रहू, अइसने प्यार देत रहू। और कहना चाहूँ कि जेन जेन मन मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब और शेयर नहीं करे हो, ते मन जल्दी से सब्सक्राइब करहू और हाँ, घंटी के बटन ला जरूर दबाहू, ताकि मोर नवा नवा वीडियो आप मन ला खटाखट देखे ला मिले। जय जोहार। छालीवुड फिल्मों की सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्वशी साहू की रंगारंग प्रस्तुति, फिल्म I love you की सुपरहिट जोड़ी कचरा बोदरा के साथ छत्तीसगढ़ की लोक गीतों नृत्यों की रंगझाझर प्रस्तुति, लोक कला मंच मया के संदेश, रायपुर नाका, दुर्ग, छत्तीसगढ़।